आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा सोआगत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में शगुफ्ता चौधरी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अज्ज संझा जार्ज टाउन च गुयाना दे राष्ट्रपति डाक्टर मोहम्मद इरफान अली कन्नै गल्लबात करङन। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होर आसियान रक्षा मंत्रिएं दी बैठक प्लस च हिस्सा लैने लेई लाओस दे 3 दिनें दे दौरे पर रवाना होई गे न। कठुआ दे डिप्टी कमिशनर होरें करसानें गी आखेआ ऐ जे ओह् समग्र राई-बाई कार्यक्रम तैह्त मुट्टे अनाज दी रड़ ते राई-बाई सरबंधी संदरें दी खरीद लेई राई-बाई मैह्कमे आसेआ दित्ती जा'रदी सब्सिडी थमां फायदा लैन। ते जम्मू कश्मीर केंद्र शासत प्रदेश दी सरकार उपभोक्ताएं दे छत्तें पर सोलर पैनल लाने लेई कम्म करा'रदी ऐ। ते हून खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर जार्ज टाउन च गुयाना दे राष्ट्रपति डाक्टर मोहम्मद इरफान अली हुंदे कन्नै गल्लबात करङन। गल्लबात मगरा केईं समझौतें पर दस्तखत होने दी मेद ऐ। प्रधानमंत्री होर 3 दिन दे दौरे पर अज्ज बडलै गुयाना पुज्जे। इक टकोह्दी गैंह् पुट्टदे होई राष्ट्रपति होरें आपूं इक दर्जन थमां मते कैबिनेट मंत्रिएं कन्नै हवाई अड्डे पर उंदा सोआगत कीता। प्रधानमंत्री होर दूए कैरीकाम सदस्य मुल्खें दे नेताएं कन्नै बैठक करङन। प्रधानमंत्री होर कल गुयाना दी संसद गी संबोधित करङन। उंदा भारतीय मूल दे लोकें गी संबोधित करने दा बी कार्यक्रम ऐ। हाल च गै भारत ते गुयाना बश्कार उच्च स्तरीय संपर्क च तेजी आई ऐ। राष्ट्रपति इरफान अली पिछले ब'रे जनवरी च प्रवासी भारतीय दिवस दे मुक्ख परौह्ने हे। सेह्त, राबता, अक्षय ऊर्जा ते पानी सरबंधी खेतर च भारत दी गुयाना कन्नै लम्मी अवधि आह्ली विकास भ्याली ऐ। दौरे दौरान गुयाना आसेआ प्रधानमंत्री होरें गी the order of excellence सम्मान कन्नै सम्मानित कीता जाग। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होर आसियान रक्षा मंत्रिएं दी बैठक प्लस च हिस्सा लैने लेई लाओस दे 3 दिन दे दौरे लेई रवाना होई गे। बैठक दौरान ओह् क्षेत्रीय ते अंतर्राष्ट्रीय सुरक्षा मुद्दें पर मंच गी बी संबोधित करङन। एडीएमएम आसियान च सर्वोच्च रक्षा परामर्श देने आह्ला ते सैह्योगी तंत्र ऐ। एडीएमएम प्लस आसियान दे सदस्य मुल्खें च Brunei, Cambodia, Indonesia, Laos, Malaysia, Myanmar, Philippines, Singapore, Thailand, Vietnam ते भारत, अमरीका, चीन, रूस, जापान ते दक्खन कोरिया सने अट्ठ संवाद हिस्सेदारें आस्तै इक मंच ऐ। एडीएमएम प्लस मंत्री आसियान ते प्लस मुल्खें बश्कार सैह्योग गी मजबूत करने आस्तै सालाना बैठक करदे रेह् न। सिंह हुंदा आस्ट्रेलिया, चीन, Japan, Laos, Malaysia, New Zealand, Philippines, दक्खन कोरिया ते अमरीका दे अपने समकक्षें कन्नै बैठक करने दा बी कार्यक्रम ऐ। इनें बैठकें दा मकसद इनें मुल्खें कन्नै दपक्खी रक्षा सैह्योग गी होर बी मता बधाना ऐ। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें कल खाता तवज्जो मैह्कमे गी आखेआ जे ओह् मैह्कमे दी संपत्ति गी बेहतर बनाने पर खास ध्यान देन। उनें एह् गल्ल सिविल सचिवालय जम्मू च खाता तवज्जो मैह्कमे दी समीक्षा बैठक दी अध्यक्षता करदे होई आखी। बैठक दौरान कमिशनर सैक्रेटरी रश्मि सिंह होरें मैह्कमे दी संपत्तिएं बारै तफसीली जानकारी दित्ती, जिंदे च जम्मू कश्मीर थमां बाहर स्थित संपत्तियां जिआं दिल्ली, चंडीगढ़, अमृतसर ते मुंबई दी संपत्तिएं बारै बी तफसीली ब्यौरा दित्ता गेआ। मुक्खमंत्री होरें दिल्ली च चाणक्यपुरी, पंच पृथ्वीराज रोड ते राजाजी मार्ग सने प्रमुख संपत्तिएं दे कम्मकाज ते स्थिति दी समीक्षा करदे होई इनें संपत्तिएं दा पूरा-पूरा इस्तेमाल करने ते उंदी जरूरतें च बाद्दा करने लेई सुविधाएं गी बेहतर बनाने दी जरूरता पर जोर भरेआ। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें पैहलगाम, गुलमर्ग, श्रीनगर, उधमपुर ते जम्मू च संपत्तिएं सरबंधी निर्देश दित्ते, जेह्दे कन्नै एह् यकीनी बनाया जाई सकै जे इंदा इस्तेमाल बेहतर ढंगै कन्नै कीता जाई सकै। खुराक, नागरिक आपूर्ति ते उपभोक्ता मामले ते परिवहन ते युवा सेवाएं ते खेड्ड मंत्री सतीश शर्मा होरें कल कला केंद्र जम्मू च इक प्रदर्शनी दा उद्घाटन करने दे अलावा इक हेरिटेज वाक गी झंडी दस्सियै रवाना कीता। मंत्री होरें हेरिटेज वाक गी कला केंद्र जम्मू थमां अभिनव थियेटर लेई रवाना कीता। इसदा आयोजन स्कूली शिक्षा मैह्कमे, कला, संस्कृति ते भाषाएं सरबंधी अकादमी ते पुरातत्व ते अजायब घर मैह्कमे दे सैह्योग कन्नै कीता गेआ। इस कार्यक्रम च बड़ी मती गिनतरी च बक्ख-बक्ख स्कूलें दे विद्यार्थियें हिस्सा लेआ। इस मौके पर बोलदे मंत्री होरें आखेआ जे एह् विश्व हेरिटेज वीक संस्कृति ते ऐतिहासिक विरासत गी बचाने ते बढ़ावा देने लेई इक वैश्विक उत्सव ऐ। उनें इस गल्ला पर जोर भरेआ जे विश्व हेरिटेज वीक दा मुक्ख मकसद युवा पीढ़ी गी अपनी विरासत गी बचाने लेई प्रेरित करना ऐ। मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें कल जिला विकास कमिशनरें दे कन्नोकन्नी सब्बने मैह्कमें दे प्रशासनिक प्रधानें दी बैठक दी अध्यक्षता करदे होई आखेआ जे जम्मू कश्मीर पुनर्वास सहायता योजना तैह्त जिनें बी आवेदन हासल होए न, उंदा तौले शा तौले नबेड़ा कीता जा। इस योजना तैह्त हासल होए दे आवेदनें दी मौजूदा स्थिति दा जायजा लैंदे होई सरबंधत मैह्कमें गी निर्देश दित्ते जे हासल होई दी आवेदनें दी मैरिट लिस्ट बनान ते फ्ही नियुक्तियां करन। उनें आखेआ जे ब'रे 2022, 23 ते 24 लेई थ्होए दे आवेदन ते इस दौरान जमा कीती गेदी खाली औह्दें गी तौले शा तौले भरेआ जा। मुक्ख सचिव होरें आम प्रशासनिक मैह्कमे गी हुक्म दित्ता जे ओह् खाली पेदी असामियें गी तौले शा तौले पुर कीते जाने लेई सरबंधत मैरिट लिस्ट गी तैयार करन। उनें डिप्टी कमिशनरें गी सलाह दित्ती जे ओह् अपने-अपने जिले दे मामलें दी आपूं निगरानी करन तां जे तहसीलदार आसेआ जारी कीते जाने आले प्रमाण पत्र घट्ट समें च उपलब्ध करोआए जाई सकन। मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें सारे मैह्कमें दे प्रशासनिक सचिवें ते डिप्टी कमिशनरें कन्नै बैठक लाइयै जेके समाधान पोर्टल पर दायर जन शकैतें ते निपटारे दा जायजा लैता। इसदा प्रबंधन जन शकैत सरबंधी मैह्कमे आसेआ कीता जंदा ऐ। अटल डुल्लू होरें मैह्कमे पर जोर पाया जे ओह् होर बेहतर ते कारगर तरीकाकार अपनान तां जे लोकें गी इसदे बारै बेहतर जानकारी हासल होई सकै। उनें जन शकैत मैह्कमे गी हिदायत कीती जे ओह् IT पेशेवरें दी इक टीम गी रक्खन तां जे नागरिकें गी कुसै बी चाल्ली दी परेशानी पेश नेईं आवै। डुल्लू होरें मैह्कमे ते जिले स्हाबै बकाए पेदे मामलें दा जायजा लैता। उनें मामलें दे निपटारे लेई समें सीमा तय करने लेई बी आखेआ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ ते हून बाकी दियें खबरें कन्नै शगुफ्ता चौधरी। कठुआ दे डिप्टी कमिशनर डाक्टर राकेश मिन्हास होरें कठुआ दे पथवाल च मिलेट रेस्टोरेंट दा उद्घाटन कीता। इसदा मकसद राई-बाई दे विकास लेई कम्म करना ऐ। एह् जतन इक हिस्सा ऐ राई-बाई दे पूरे पराते विकास सरबंधी प्रोग्राम दा। एह्दे राहें रागी ते ज्वार जनेह् मुट्टे अनाज दी खपत च बाद्धा ते लोकें गी इंदे बारै जानकार बनाना ऐ। इ'यै जनेहा मुट्टा अनाज साढ़ी सेह्त लेई बड़ा कारी दा होंदा ऐ। डाक्टर मिन्हास होरें इस जतन लेई महिला आप सहायता समूहें गी मबारकबाद दित्ती। साढ़े जिला संवाददाता प्रदीप शर्मा हुंदी रिपोर्ट मुजब, कृष्णा मिलेट रेस्टोरेंट महिला आप सहायता समूह आसेआ चलाया जा'रदा ऐ। डिप्टी कमिशनर होरें आखेआ जे मुट्टा अनाज सेह्त लेई फायदेमंद होंदा ऐ ते एह् करसानें लेई बी लाह्कारी ऐ ते पर्यावरण दे अनुकूल ऐ। डिप्टी कमिशनर होरें करसान समुदाय गी आखेआ ऐ जे ओह् राई-बाई मैह्कमे आसेआ मुट्टे अनाज दी रड़ लेई दित्ती जा'रदी रोह् रियायतें थमां फायदा लैन। करसान राई-बाई दे पूरे पराते विकास सरबंधी प्रोग्राम तैह्त होर सहायता ते मदद बी लेई सकदे न। पीएम सूर्य घर मुफ्त बिजली योजना तैह्त सब्सिडी सुविधाएं दा फायदा लैने लेई उपभोक्ताएं गी प्रेरित करदे होई जम्मू कश्मीर ऊर्जा विकास एजेंसी, जेएकेईडीए, उ'नेंगी छत्त उप्पर सोलर पैनल लाने ते बिजली दे मते बिल्लें थमां छुटकारा पाने लेई कम्म करा'रदी ऐ। आकाशवाणी जम्मू दे संवाददाता दी जानकारी मुजब, जेएकेईडीए ऊर्जा दी उपलब्धता, ऊर्जा सुरक्षा, सौर, कार्बन उत्सर्जन गी घट्ट करने, बायोमास ते हाइड्रोजन सनें हर चाल्ली दे अक्षय ऊर्जा दे व्यापक तौरा पर अपनाने ते एह्दे उपयोग गी बढ़ावा देने पर कम्म करा'रदी ऐ। बिजली दी बंड सरबंधी मैह्कमे जेपीडीसीएल ने घरेलू उपभोक्ताएं गी अपील कीती ऐ जे ओह् पीएम सूर्य घर मुफ्त बिजली योजना तैह्त अपने छत्तें पर सौर प्लांट लान तां जे बिजली दे मते बिल्लें थमां बचेआ जाई सकै ते इस स्कीम थमां फायदा हासल कीता जाई सकै। केंद्री रेल राज्य मंत्री रवनीत सिंह होरें आखेआ ऐ जे दिल्ली ते कश्मीर बश्कार रेल सेवा मेद ऐ जे अगले ब'रे जनवरी म्हीने शुरू होई जाग। कटरा रियासी रेल सैक्शन पर जारी कम्में दा जायजा लैने आस्तै मंत्री होर कल रियासी गेदे हे। ध्यानजोग ऐ जे रेलवे नै पैह्ले गै दुनिया दे सभनें शा उच्चे रेलवे पुल राहें कश्मीर थमां रियासी तगर दियां कामयाब अजमाइशां करी लैती दियां न। इस हिस्से पर हून छड़ा तकरीबन 20 किलोमीटर दा गै ऐसा हिस्सा बाकी रेही गेदा ऐ, जेह्दा कम्म हून अखीरले चरण च ऐ ते मेद ऐ जे एह् कम्म बी दिसंबर 2024 तगर मुकम्मल होई जाग ते रेल सेवा जनवरी 2025 दे पैह्ले हफ्ते थमां शुरू होई जाग। साढ़े जिला संवाददाता दविंदर ठाकुर कन्नै गल्लबात करदे होई केंद्री रेल राज्य मंत्री रवनीत सिंह होरें आखेआ। तो मुझे लगता है अभी अगले साल हम पहले महीने जनवरी तक इसका प्राइम मिनिस्टर साहब से जैसे भी उनको टाइम मिलेगा, जो भी उनका शेड्यूल होगा, उसमें देखने से उद्घाटन हो जाएगा। आप सोचिए, 2100, 3100, 1500 में दिल्ली से हम श्रीनगर तक पहुंच जाएंगे। रास्ते में चाहे हम जम्मू रुकें, चाहे हम माता के दर्शन के लिए एक दिन रुकें, और टूरिज्म तो इतना बड़ा बूम आएगा यहाँ पे, यहाँ पे कितना बड़ा बिजनेस आएगा, आप सोचिए तो सही। ये एक अलग, मैं समझता हूँ, बहुत बड़ी एक नई चीज होगी जो दुनिया के सामने ये आए। भारती फौज नै पुंछ दिवस दा जश्न मनाने लेई पुंछ दे प्रीतम पवेलियन च इक सांस्कृतिक कार्यक्रम जश्न-ए-महफिल दा आयोजन कीता। इस कार्यक्रम च मकामी लोकें बड़ी बद्ध गिनतरी च हिस्सा लैता। इस कार्यक्रम च काबुल बुखारी सनें होरनें गायकें अपनी प्रस्तुतियां पेश कीतियां। एह् पैह्लकदमी पुंछ च शांति, रमानदारी ते सांस्कृतिक गौरव गी बढ़ावा देने लेई फौज दी प्रतिबद्धता गी दर्शांदी ऐ। जश्न-ए-महफिल जनेह् कार्यक्रम इस खेतर दी समृद्ध परंपराएं गी मनाने च मती भूमिका नभांदे न। साढ़े जिला संवाददाता कन्नै गल्ल करदे होई म्युनिसिपल काउंसल दे साबका अध्यक्ष राजेंद्र सिंह होरें गलाया। यहाँ पुंछ लिंक अप डे के सिलसिले में पवेलियन में आए हुए हैं। आर्मी ब्रिगेड हेडक्वार्टर की तरफ से और आर्मी अथॉरिटी की तरफ से एक जश्न महफिल यहाँ पे सजाई गई है। देखिए, बच्चे, गांव के काफी लोग हैं, सरपंचीज हैं, सभी धर्मों के मानने वाले लोग हैं। जो हमारा कल्चर है, मेरे ख्याल कोशिश किया आर्म्ड फोर्सेज ने उस कल्चर को यहाँ दर्शाने की। तो इस बहाने जो नई हमारी पीढ़ी है, हजारों की तादाद में नए बच्चे जो टीनेजर्स हैं या स्कूल में पढ़ते हैं, उन्हें भी इस बात की समझ आएगी। मुझे आज से पहले शायद पता था 5-6 दिन, लेकिन शायद मेरी अगली जनरेशन इस बात का पता भी नहीं था। इस किस्म के प्रोग्राम ऑर्गेनाइज करने से हमारी जो तहजीब है, हमारा जो कल्चर, हमारी हिस्ट्री है, आगे नई जनरेशन में ट्रांसफर होती है। रेल मंत्री अश्विनी वैष्णव होरें आखेआ ऐ जे गति शक्ति विश्वविद्यालय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी सोच ते नजरिये मुजब मुल्ख ते दुनिया दे बेहतरीन विश्वविद्यालय दे तौर उप्पर उब्भरने गी त्यार ऐ। कल नमीं दिल्ली च शीर्ष संस्था दी पैह्ली बैठक दी अध्यक्षता करदे होई वैष्णव होरें आखेआ जे एह् विश्वविद्यालय उद्योग ते रोजगार केंद्रित पाठ्यक्रम उपलब्ध करोआग। इंदे च रेलवे, विमानन, राजमार्ग, जहाजरानी ते शिक्षा खेतर कन्नै सरबंधत पाठ्यक्रम शामल होङन। रेल मंत्री होरें आखेआ जे भारतीय रेलवे प्रबंधन सेवा दे नमें नियुक्त अधिकारिएं गी गति शक्ति विश्वविद्यालय आसेआ तय सिखलाई दित्ती जाग। इस सिखलाई च केंद्री सिखलाई संस्थानें ते उद्योगें थमां हासल सैद्धांतिक ते होर दूए अनुभव शामल होङन। इसदे मगरा गति शक्ति विश्वविद्यालय थमां एमबीए दी डिग्री थ्होग। जम्मू कश्मीर विधानसभा दे स्पीकर अब्दुल रहीम रादर होरें नमें विधानसभा परिसर जम्मू दे कम्मकाज दी प्रगति दा जायजा लैता। बैठक दौरान स्पीकर होरें कम्मै दी मजूदा स्थिति ते होरनें सरबंधी पैह्लुएं दा जायजा लैता। उ'नें प्रोजेक्ट दी माली प्रगति दा बी निरीक्षण कीता। उ'नें प्रोजेक्ट दे सुचारू संचालन सरबंधी बक्ख-बक्ख चीजें दा जायजा लैता। उ'नें मुतलका एजेंसियें गी हिदायत दित्ती जे ओह् कम्मै दी रफ्तार गी बधान तां जे एह् मित्थे गेदे समें अंदर सबूरा होई जा सकै। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ। हून सुनो इक समीक्षा। ब्राजील दे रियो डी जनेरियो च सम्पन्न जी20 देसें दे सालाना शिखर सम्मेलन पर सब्भनें दियें दा सब तों उच्चा रेलवे पुल आह्ला रास्ता पर कामयाब आजमाइशी सफर ना पैह्लां तों ही मुकम्मल कर लिया गया है। उन्होंने इस गल्ल को इजहार करता हुआ इस तरह क्यो। तो मुझे लगता है अभी अगले साल हम पहले महीने जनवरी तक इसका प्राइम मिनिस्टर साहब से, जैसे भी उनको टाइम मिलेगा, जो भी उनका शेड्यूल होगा, उसमें देखने से उद्घाटन हो जाएगा। आप सोचिए, 2100, 3100, 1500 में दिल्ली से हम श्रीनगर तक पहुंचाएंगे। रास्ते में चाहे हम जम्मू रुकें, चाहे हम माता के दर्शन के लिए एक दिन रुकें, और टूरिज्म तो इतना बड़ा बूम आएगा यहाँ पे, यहाँ पे कितना बड़ा बिजनेस आएगा, आप सोचिए तो सही। ये एक अलग, मैं समझता हूँ, बहुत बड़ी एक नई चीज होगी जो दुनिया के सामने ये आए। इसके नाल ही गोजरी खबरां को अज्ज को समारोह मुक्यो।